का चलत हे? इही गांव के हरो आप मन ह? हमन अइसने घूमे बर आए रहेन गांव। हाँ? थाना में लिख देबे। नहीं, नहीं, नहीं लेगन, चिंता मत कर, कुछु नहीं होई, बने एंजॉय करो तुमन। ये तो आप मन के उमर हे बढ़िया मजे करे के, हमर मन के उमर हे स्ट्रगल करे के। टाइम पास हे, जीत गे ते चाय। अरे वाह, चाय पार्टी। चाय। हार गे नहीं, तब बस अब मंगा भैया चाय। चाय, बैठ, सबसे चाय पी बढ़िया। बेटे। चाय संग में कुछु? हाँ? नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं, नहीं। हाँ। चाय बस पीथन हम। चाय बस? बस। हाँ। अरे, त जा भैया, तीन हाफ चाय मंगा। हाँ, रहिथे, तुमन आए पहली बार। अउ चौथा, जइसे हमर असन आदमी आ गे ता? हाँ? हमर असन आदमी चौथा आ गे ता? अच्छा, हमन ला नहीं पिया हो? अब बैठो कहा ठंडी हम हुआ। हाँ। बैठ, हम पीबे चाय, अबे तीन के जगह हम चार मंगाबू। मजा आ जाही। अब कैसे? तो चाय तो घरेच में बन के आत होही। नहीं, वो मंगा लेथन। होटल से मंगा। होटल से? बने ते बने, हम नहीं बने ता। हाँ, बहू मन। दुकान ले मंगा लेथन रे। वही बहू मन बनाइन। बाबा, बहू अब मन बना लड़थे का? नहीं। अच्छा, अच्छा। वो तो बेटी पूछा थे, बहू मन बनाथे। बहू मन लड़थे कि नहीं लड़े? कोन ला, हमन ला? हाँ। काबर लड़ी? ये मन तो बैठे नहीं थे, डोकरा मन, हाँ। हाँ। हाँ, अच्छे के। हाँ, लड़ी काबर जी? हाँ। हाँ, मतलब बढ़िया में बैठे नहीं था। जान और भैया, का करबो जी, कहाँ जाबो, डर हल्ला गुल्ला में। अही में बैठे रह, टाइम पास कर एक आध घंटा।